हाँ, रुक जा, कित मुँह उठा लिया? के हो गया माँ? होणा तो के था, तेरे तै पूछूं हूँ, कित की तैयारी कर ली? तैयारी तो के कर ली माँ, चाह बनाऊंगी। शाबाश, एक बार चाह पी ली, पेट भरया कोनी के तेरा? नू बता दे, तेरे बाप के घर नै के नू तीनों टाइम चाह पिया करदी के तू, हैं? जो अड़ै तम दूध कै मां पत्ती गेरण नै तैयार हो जाओ सो। माँ, किसी बात करो हो, अर बाप का घर ताईं जाण की के जरूरत है? अर वो तो सवेरे मन्नै थारी अर बाबू की चाह बणाई थी, मन्नै तो पी ए ना इबे। फेर किसने मना करया था भई तू चाह ना पी? पर हाँ, बेरा लाग गया मन्नै, तन्नै तो दूध में पत्ती गेर के पीण की आदत सै ना, म्हारे ताईं तो पकड़ा दी नू पाणी पाणी सा बणा के। किसी बात करे है माँ, भेदभाव क्यों करूंगी मैं? अर मैं भला ही हल्का खा लूं, थमनै हल्का थोड़ी ना बणा के दूंगी। बस बस, रहण दे, जो तू बात कहण लाग रही है ना, उसका सारा किमे उल्टा होण लाग रहा है। म्हारे तै तो कोई भी चीज हो, इसी बिसी बणा के दे दे है। आपनै बढ़िया बढ़िया खाण की आदत हो रही है ना, पर मेरी बात सुण ले, जे माँ बाप के घर ना खाया हो ना, फेर उरै तू नजर गाड़ भई हाँ, उरै भी मन्नै इसा ही चाहिए। अरे माँ बाप के घर तो तमनै टाइम पर टुकड़े मिलदे कोन्या, अड़ै तमनै ऐश की जिंदगी चाहिए। माँ, इसी तो कोई बात सै कोनी जो थम सोचण लाग रहे हो। इसी ए बात सै, के सोचण लाग रही सूं, जो है ना, वा ही बताऊं हूँ, किमे गलत कोन्या कहती। ठीक सै माँ, थमनै पीणी हो तो थारी खातर दोबारा बणा दूं। ना ना, मन्नै कोन्या पीणी नै। अर एक बात बता मन्नै, या खाट उरै की धर राखी सै, इब तो टाइम देखे के हो रहा है, हैं? इन्नै बड़सर लाणी होवै कोन्या? माँ, झाड़ू काढ़ी है, इब पोछा मारूंगी, जब इसनै ठा दूंगी। इसनै झाड़ू काढ़णा कह सै, हैं? देखिए कितना रेत पड़्या है। हम थारी उम्र में थे ना, सवेरे उठ के सारा काम हो लिया करता। जितना माणस सुत्ते उठ दिया करते ना, उतना तो उन्नै नू भी कोनी बेरा लागता कौन सा काम किस टाइम पे होया है। पर ना, थारी तो नींद ए पूरी कोनी होवै ना। मेरी बात सुण ले, बड़ी मुश्किल तै है ना आज जो जिंदगी जीण लाग रहे हाँ, नू ही कोनी जीण लाग रहे। आई समझ में तेरै? घणी मेहनत करी सै, अर इसनै बिगाड़ो ना, वक्त उठ के काम कर लिया करो सारा। नहीं खाण पीण पर और अपणे सजणे संवरणे पे ध्यान ना द्यो। ठीक सै माँ, पहले खाट ठा दूँ और हाँ, इब तो उठावेगी, अपणा आप तो किमे दिखदा कोन्या, फूट रही सै। बस सजणे संवरणे पर, खाण पीण पर ध्यान रह सै। बेरा ना अपणा घर नै किमे देख्या सै कि नहीं, उरै आके बस छाती पे मूंग दलणे नै और किमे कोन्या। अरे एक और महाराणी बेरा नी कित जा रही सै, किमे काम धंधा इन्नै दिखै सै कोन्या दिखै नै, सारे घर का नाश करके मानेंगे ये। बेरा कोनी कौन सी घड़ी थी जो इन्नै ब्याह के इस घर में लेके। हाँ, आ जाओ, हो गया थारा काम? के बात होगी माँ, सुबह सुबह क्यों छो में हो रहे हो? छो में ना हूँ तो और के करूँ? यो थारा टाइम सै के? कित जा रही थी? माँ, खेत में उड़ै डांगरां का काम करके आई सूं। बोलण का भी कोनी बेरा ना, खेत में जाऊँ, डांगरां का करके आई सूं। खेत में जाऊंगी, आप सवेरे सवेरे छो में हो रहे तो बताओ फिर। एक तो आराम तै बोल, मेरे सामने जबान लड़ाने की जरूरत ना है। कितनी बार समझाई है, आवाज नीची करके बात करया कर मेरे गेली, कोई जरूरी नहीं भौंकण की। माँ, बोलूँ तो आराम से ही हूँ, फिर आपने चाह चू पी कि कोनी पी है? हाँ, तू पियावेगी जिब्बे पीऊंगी मैं, नू तो कोई हिस्सा ही कोनी इस घर में है। एक बात बता, टाइम देखिए, दिन धोळे दोफारा हो लिया है, अर तेरा डांगरां का इब सामने है के? फिर माँ, काम तो हम दोनों भाणां नै करणा है, आप क्यों इतने गुस्सा में हो? आपनै तो कुछ करवांदे कोनी हम, आपनै तो कोई किमे कहंदा। हाँ, या कमी रह रही सै, मेरे तै करवा ल्यो, काम करे मेरी जुत्ती। तमनै के आड़ै पूजण खातर ले राखी सूं, भई थारी धोक पूजा करूंगी बिठा के तमनै। ए माँ, धोक मारण आली कोई बात कोनी, सारा काम आपनै करना है। दे उड़ै सी घाम मारे, उड़ै सी कुर्सी घाल के बैठ जा, मैं ल्याऊं सूं बढ़िया सी चाह बणा। सारी समझूं सूं मैं, बाळक कोन्या। जी में तो आपकै आ री सै चाह पीण की, नाम मेरा, घाम में बैठ जाओ, चाह बणा के ल्याऊं। कोई जरूरत नहीं है दूध चीनी खराब करण की। खराब नै के खिंडावां हम बणा बणा के, आप भी इसी बात करण लाग रहे, पीवां ही तो हाँ। ना खिंडा तो खिंडा के देख, अड़ै गली कै मांह ना रोड़ूं तो तन्नै। आई है बड़ी, मेरी बात सुण ले, घणी जबान लड़ाण की तो जरूरत है नहीं, अपणा काम तै मतलब राख्या करो। सवेरे की चाह बण जाए है ना, फिर 3-4 बजे बणाया करो, दिन में बारी बारी चाह बणाण की कोई जरूरत कोनी। इब आप तो कह दोगे माँ, बाबू आवैगा बाहर तै फिर रुक्का मारैगा, चाह बणा लो फिर। वो मेरा काम सै, वो कोन्या कहता, उसनै बेरा सै भई किस ढाल तै रहण लाग रहे सां हम। थारी ए बस जीभ लपलवाई जा सै, सारी हाण चाह अर सारी हाण किमे गिट्टण दे द्यो, और किमे काम कोन्या तमनै। ठीक सै माँ। ठीक सै माँ, जितनी जबान चालण लाग रही है ना, एक घड़ी घड़ी नू कहो हमनै चाह पीणी सै, कदे नू खाणा है, आज चला लिया करो ना, टाइम तै काम बण जाएगा। 7-8 बजे तो थारी नींद पूरी कोन्या होवै ना। काम तो करण ही लाग रहे हम। चुप! काम तो करण ही लाग रहे सां। यो ए सिखाया के तेरी माँ नै, बस जबान लड़ाई जाओ और किमे कोन्या। आगे नै होके काम कर ले। ठीक सै। सवेरे पहले दिमाग खराब करके छोड़ दिया है। बाबू। हाँ। मैं न्यू कहूँ था, वो जिक्र आया था के तेरे आगे? क्यां का? वो उस आला गली आला। अरे गली आला, सच है, मैं तो भूल गया भाई, मेरे दिमाग तै उतर गई थी। वो मजदूर ला रहे हैं पांच चार, और उनकी रोटी बनवा दी, तेरी माँ नै कह दी। बात सुण। हाँ। तन्ने मेरी माँ का बेरा ए सै ना। जब उसती या बात काल बतावै तो उसका तो ठीक है, अर जब खड़े पां बतावै ना, वो छेदम बाड़ा तारेगी। मैं बताऊं, लुगाई पता या दिमाग इसा ए हो सै। इब न्यू बता, वो मजदूर लाग रहे आड़ै, अर वो घर तो रोटी ल्याणे की कहते, बेचारे 9 बजे आड़ै आवैं, सर्दी का टाइम, कोड बर तो रोटी बना ले। अर तेरी माँ न्यू करे जाएगी, बहुआं ने कह दिए, बना देंगी ये ले। ले, मैं तो उसने कह दूंगा, कह्या पाछे कह्या तो कोनी मोड़ै वा। बना देगी रोटी, चाहे 10 माणसां बना ल्यो। हाँ, तो बल्कि इस तरह काम तो राजी होई करया करे। घरां आड़ै में किसे भी आदमी की सेवा पाणी करे ना, उस बरगी होड़ थोड़ी हो बाबू। ना। इस तरह काम में तो राजी रह सै। और पर मेरे लिए माँ का बेरा कोनी के आग लागी रह सै। तेरी माँ न बताऊं के है? अक उसका तो खामखा शरीर पायां तळै आग बळे जा है। अक यो खा गया, यो पी गया, यो रह गया। 70 बारी समझा रही, तेरे के टेंशन है? एक बात था, बना के तो खुआणा है, लेके देणी आप ए रे, और वो बना के भी खुआ सके, और के करेगी वा? रोला तो यो है बाबू, ना अपणे घर में कलेश क्यां की, मेरी माँ ने तो कर राखी है। अरे तेरी माँ खातर तो मैं कहूँ हूँ, और अपणे घर में को तू तड़ा करणी आए कोनी ना, मगर इसके समझ में कोनी आंदी। 50 बार समझा लिया इस ताईं, कलेश घर में अच्छा कोनी होंदा। फिर बेरा नी के पां तळै आ रहे इसके। एक बात बताऊं बाबू? हाँ। कल अगर ये बहू किमे बोल देंगी ना स्यामी, मैं कहूँ मेरी माँ ने महंगी पड़ जाएगी। क्यों? तड़कै कल ने फिर नू कहंदी हांडेगी कि बहू मेरे स्यामी बोले हैं, मेरे ते जबान लड़ावे हैं। अरे ये बहू आज सुने हैं, तो या निचली कोन डट री ने। एक बात बताऊं बेटा, अरे कितने दिन? एक बात है बाबू, हाँ। अगर मेरे आली माँ के ये लक्षण रहे ना, तो एक दिन खुद स्यामी कर लेगी इनने। फिर उलाहणा म्हारे ऊपर आके थारी बन्नो थारे हाथां में तै लिकड़गी। अरे स्यामी, डाटी कोनी गई ने। स्यामी, स्यामी कोनी, मेरी दो रोटियां डांगर हांड देंगे। क्यों मन्ने तो इसे गैल मरणा पड़ेगा? क्यों? और के करूं? हम कड़ै चले गए? इसी बात करणा रे बाबू, एक बात तो हमने बहू कहेंगी और तो हमने माननी पड़ेगी। क्यों घर बसाणा अर आंधी में दीवा लाणा है बेटा, घर बसाणा इतना हंसी खेल कोनी ना। बीरबानी की नहीं माने तो मारया गया, माँ बाप की नहीं माने तो मारया गया, बालक की तो चुगरदा मरा ज्या है। हाँ, लोगां ने एक बात पारी है, अगले बीरबानी का गुलाम हो गया, न्यू देखे कोनी अक बीरबानी में कमी सै के ना सै, कम से कम न्यू तो सोच के बोल ल्यो। एक बात बताऊं बाबू, मेरे नू समझ में नहीं आ रही, मेरी माँ जो भी कहण लाग रही है, सुणाण लाग रही है, कोई दूसरे बालक थोड़ी ही है। दूसरे खुद के बालक के तो होंगे। अरे एक बात और सोच के देख, तड़कै हम नहीं होंगे तो ये सब किमे थारा ही है। क्यां खातर छौंक घणा ला दिया, साग घणा बना दिया, चून घणा बेच दिया। एक चीज है, घर में कोई भी चीज लगा ले, कोई चीज बनेगी, हिसाब सर की थोड़ी बना रखे, तो थोड़ी बहुत कम रह जाएगा ना, फालतू तो हर चीज बना है। और हिसाब सर की तो कदे बनाने की नहीं रहेगी, जे दर पै कुण आ जाए, किस चीज की चीज देनी पड़ जाए। इस बात ने समझदी तो कोनी मैं। सारी हाण न्यू तू समझा, बन्नो तेरी हुआ। रे मैं समझा दूं, बन्नो मेरी सै, मैं औकार न ऊत का जूत गुरु हो सै। पहले तो तेरी दादी और को मान दिए ना। अरे इब तो हम बराबर के हो गए, बस शर्म आवे, न्यू कह देंगे लोग, अक बराबर के बालक हो रहे हैं, और पौनी बात ठावे है। हाँ, और सारी बात ठीक सै। इब कल कह की, वो परली बन जाने, आप परली और कह, सरपंच ने कह, न्यू कह भाई, हमारा गवारना जो गली जा है ना, या और बनवा भाई, ऊंची ठुआ न्यू कह। न्यू कह था, यो ग्रांट कोनी पास होया, नहीं तो करवा न्यू कह। हाँ, करवावा जाए कि नहीं, मन्ने ही जाना पड़ेगा। ना, 15-20 आदमी इकट्ठे होके चले जाओ सरपंच के ले, ठीक सै? जाना पड़ेगा। 3-4 साल हो गया, अड़ै ठीक सै, तू वो रोटी आला करवा दे, मजदूर खा लेंगे बेचारे। रोटी राटी मैं फोन कर दूंगा, माड़ा गामड़ी सेकूंगा। गामड़ी सेका, ठीक सै, बेगो मजदूर। तू कड़ जा, क्यों ज्यादा मरा है? काम लाग रहे, आपे नहीं करी जांगे बाबू। ना बेटा। तन्ने भी आडे खुट्टे रोपणे। अरे गाम साझला काम है, थोड़ा चक्कर तो मार के आना पड़ेगा, न्यू आड़ा चुप बैठ जावां। और कोरा गाम कोनी गया, अपना अपना गाम सै के। कोई जिम्मेवारी समझे, कोई कोनी समझे। फिर? के करेगा? जिम्मेदारी। सारे एक से होया करेंगे। हाँ, तू बन जा देशभक्त सारा। कोई बात कोनी, तो बैठ जा, गाम लगा ले आड़ा। अरे यो काम करिए सब्जी आला। कौन सा? रोटी आला। हो लिए के तैयार? ओ। लो बैग। कर दिया, टिफिन डाल लिया इसमें? हाँ, टिफिन भी डाल दिया। अरे मैं आप बंद कर लूंगा इनने, तू भी। ये देखियो, ये देखो क्या हाल कर रखा है कपड़े का। बाहर जाओ तो ढंग से तो जाना चाहिए ना। चलो मैं कर लूंगा, ठीक है, मैं लेट होगी, मैं जाऊँ ऑफिस में। हाँ, तो एक काम था ना, मन्ने बात करनी थी किमे। हाँ, बता। थोड़ा माँ ने समझाया करो ना, किसा माहौल कर रखा घर का। की हो गया? काल दी तो सारा ठीक था। काल ताईं ठीक था, रोज इसा ही रह है, एक भी दिन बढ़िया ना जाता म्हारा तो इस घर में। सुबेरे उठे है, एक बात नहीं छोड़ती, चाह तै शुरू होकर रात के रोटियां ताईं कलेश रहे है। ये छोटी मोटी बात घर में होंदी रहा करे, पर इनने इतना सीरियस लेके माइंड पे लेने की क्या जरूरत हो है? ये छोटी छोटी बात है। एक बात बताओ, घर है, घर बसा रखा तो खर्चे तो होएंगे। न्यू कह देगी, थम तो चाह बनाए जाओ हो। न्यू बताओ, इब माँ बाबू सै, उनका भी खर्चा है, आपां हां, अपना भी खर्चा है। कल नै बालक होंगे तो खर्चा तो और बढ़ेगा। बात सुन, माँ बाप ने म्हारे ते जन्म दिया था, उनका फर्ज निभाना, उनकी सेवा करना, यो म्हारा फर्ज है। और बात रही खर्चे की, भाई बसदे घर में खर्चे होया करें। तो यार और कमावां हां तो खर्च कर द्यां हां, इतनी बढ़कर टेंशन लेने की जरूरत कोन्या। अरे माँ सै, हम जाणां उसने, शुरू तै नू ही हुआ, इतनी कोई, मेरी माँ मुंह की कड़वी सै, पर दिल की बहुत अच्छी और सच्ची लुगाई सै। ठीक सै, फिर दिल की अच्छी, हम के बुरी बतावां हां, फिर थोड़ा मीठा तो बोल सके है, म्हारा भी जी राजी हो जा। अरे माँ, यार कमाल कर दिया। मैं इब सवेरे ड्यूटी पर जाऊँ। अरे थारे घर की बात सै, सुलटा लिया करो। बता मन्ने, मैं इब के, माँ का शुरू तै ही नेचर इसा है। अरे घणी उसकी बातां ने दिल पर लेने की जरूरत कोनी। ठीक है, खाओ पियो ऐश करो। ऊँ खामखा मुँह मुरझाई खड़ी हो जाए तू भी। हाँ, के कहो हो, खाओ पियो ऐश करो, हैं? खाण पीण की तो बात दूर की रही, सीळा पाणी तक कोनी पीण देवां। भाई, मैं तो ना थारी इन नोक झोंक तै परेशान हो लिया। मैं सारा दिन ऑफिस में काम करूं, इतना कंपनी का बर्डन, इतने यार के बताऊं मैं इब तन्ने यार, थारा फिर यो सांग। ठीक सै, मैं बताण की टाल कर दी हूँ, गलती कर दी बात करके नै, अक माँ नै समझा दियो। अरे माँ का बूढ़ा दिमाग सै, वा जुकर कह। बात रही खाण पीण की, माँ एक ओड़ नै जावै, ताई और कन जावै, काका और कन जावै, उस टाइम अपना खा पी लिया कर। अच्छा, हम चोर सां, लुक लुक के सारे काम करां। ओ भाई, थारी महिमा थम जाणो, ये जोड़े हाथ मेरे कोनी बस का। ठीक सै तो फोन कर लियो पूछ के। बता, न्यू कह सै, माँ का तो दिमाग इसा ए है, फिर माँ माणस कोनी के? छन छन बोले पड़ोसियां की पायल। तन्ने देख। हाँ। बढ़िया काम हो रहा है तेरा। के सुणाऊं? क्या हो गया? इसने डुड्डू ने भर के बैठा, तेरे पै कोट काट किमे कोनी है? है। फिर कद पहरेगा उन्ने? जड्डा जाए पाछे। मेरी बात सुणियो, कंबल ले रहा रे। कंबल ले रहा, काम का टाइम हो रहा, ड्यूटी पे कोन जाणा है? पूरा कंबल ना ले बैठे रहोगे सारा दिन। छुट्टी है आज की, बुधवार सै। आज तन्ने बेरा ना बुधवार की मेरी छुट्टी होया करे। तेरी माँ भी चढ़ाए राखे, किमे ना याद रहंदा म्हारे, उस पर तो जोर चाले कोनी म्हारा। थमने तो कह सकां हां। मेरी बात सुण स्याणी, ये देख तो माँ का जिक्र बार बार में ना करया कर मेरे आगे। फिर? हर रोज तन्ने समझाऊं हूँ, कोई बात कोनी, इस कान तै सुणया कर, इस कान तै काढ दिया कर। सुण के काढी कोन जाके थारे धोरे। फिर उसने समझा के राख्या करो, कती नू नकेल कसे राखे म्हारी। अरे बावली, तन्ने के समझाऊं, तम नहीं आए थे जिद भी हमने नू रखा करती, तीनों बाबू बेटियां ने धार पर रखा करती, नू एक लाइन में। अरे तामी आगे तामी भी बल्लम लपेट ली। मैं नू कहूँ, मामी तो आदत हो रही, तमने भी आदत पड़ जाएगी धीरे धीरे, और 12-6 महीने में आदत पड़ जाएगी, तम भी रहने लग जाओ म्हारे ढाल। चिंता ना करे। हाँ, रहण तो लग जाएंगे। वा तेरी भाण आ, जद तो माँ किमे ना बोलती, जद तो बड़ी राजी राजी, यो बना ले, वो बना ले। हम किसे की बाण बेटी कोनी है, समझा कोन सकते थम अपनी माँ ने? तू के सोचा, समझांदे कोनी, कहंदे कोनी? अरे, इतनी सुना ली, इतनी कह ली, पर वो कह ना, बेशरम आदमी हो, मान्या ना करे। अरे, इसने लेकर बैठा, अरे वो बाबू आ गया, फिर? के बात होगी बाबू? फिर के करेगा? बाबू तेरे खातर भरया था, भरया भरया धर रखा है बाबू। नू हाथ पर। जम्मा ही तुमने डर शर्म कोनी, क्या चीज का? बाबू ठीक सै थोड़ा सा, जब माँ की जगह बाबू होंदा ना, हांडो तुम बाजे बाजे। मेरी बात सुन, माँ तो क्लास लिया करती, तू भी ना ले ना, ठीक सै, मास्टरनी ना बने घणी। मास्टरनी के बनू थी, इब हमने वा किमे कहूगी, उस पर तो छो म्हारा जड़ै कोनी। थारे ते कहवांगे और किस ते कहण जावांगे, थारे भरोसे सारे होंगे उरे। एक बात बता स्याणी, मन्ने साथ कड़े कोन दिया तेरा? हर जगह तेरा आगे पीछे सारी जगह खड़्या हूँ मैं। खड़्या है ना, जब ये उरे डट रहे हाँ, ना तेरी माँ की ढाल होंदा ना, इब ने कदे के झोला ठा के चले जाऊं। हाँ, एक बात और सुन, वा तेरी लाडली साली निशु उरे काम आ रही है किमे, कहंदा हो तो बुला लूं, फोन आया था उसका। बुला ले, मैं तो कद का बाट देखण ले रहा हूँ, फेटण खातर आवे ना, मैं जाण के दे रहा था। माँ ने संभाल लिए फिर, मन्ने नहीं कहोगा किमे भी। माँ ने कुछ ना कहने दूं मैं, टेंशन ना ले ने। मैं साली ने मेरे गैल रखूंगा। हमने तो दोनों ने बस से रखा है उरे। और निशु आगी ना उरे, घर तै काढे पाओगी हमने। मेरी बात सुन, मैं नू कहूँ निशु ने माँ के आगे जाणे कोन दूं, मेरे गैल गैल रखूंगा। गैल गैल तन्ने आच्छी ढाल उड़े गली में गेर के गोडियां नीचे और कुटेगी। कौन? कदे गैल गैल माँ। अच्छा, और कौन? माँ बेशक कुट लियो, माँ के नू कह दियो कदे निशु कुटेगी। निशु तो क्यों कुटेगी? निशु का तो तू लाडला जीजा सै। हाँ, सुन, लाडली साली नहीं मेरी। तो फिर मेरी भाण ने कोई किमे नहीं कह देगा, देख लिए। अच्छी बात करा उसने, अच्छे पिज्जे बर्गर खुआ के ल्याऊंगा, अच्छी शॉपिंग करा के ल्याऊंगा। अच्छा बेबे, निशु आवे है के? हाँ, ए डिम्पल, निशु आ, आ जा। ए, कद आओगी? निशु आओगी, मैं पूछण आई थी तेरे जेठ नै, मखा बुला ल्यूं के नहीं, कदे काल नै वा बुड्ढी ठीक सै, इसका इतर भांडा फूटैगा, आपां नै के सै। हम बे ते किसी बात करण लाग रहे हो? ये तेरी तो बेबे लाग घर गैल मेरी, अर ये के कम नाटै सै, अर बुला ले, मैं तन्नै कहूँ जी सा लाग जाएगा कती। अपणा तो लाग जाएगा, अर उस बुड्ढी नै कौण संभाळैगा? चाहे तू संभाळिए, चाहे तेरा जेठ संभाळैगा। ठीक सै, बुड्ढी बुड्ढी ना करे, सुण लेगी मेरी, देख क्यूकर बोलै है। संभाल लेगा कती? ओके, ठीक है तो फिर। और के चाहिए तन्नै बता। ठीक है, मैं इतने रोटी बणा ल्याऊं, हैं? अर इसनै डुड्डू नै ठा के नै धर दे, जब बाबू आगे नै, पूरा क्लास लगा देगा। कोई 12-6 महीने में एक डुड्डू पीऊं, उसनै तू ना पीण दिए नै। ए बेबे, न्यू तो बता दे, आज आओगी, कल आओगी? आओगी आज, थोड़ी देर में। आज तैयारी करांगे, किमे बणावांगे बढ़िया सी। ठीक सै। अर सुणो, एक काम और। हाँ। वा आण आळी है बस स्टैंड पै तै, इसनै तो छोड़ दो अर जैकेट पहर के चले जाओ, निशु नै ले आओ आप। मैं न्यू कहूँ ताता पाणी नै नहा के जाऊंगा, मैं न्यू ही कोन जाणा। अर गैल की गैल पिज्जा बर्गर भी ल्या दिए, उसनै घणे पसंद सै। आड़ै कोन ल्याऊं मैं, मेरी साली नै खुआ के ल्याऊंगा उड़ै उड़ै। ठीक सै। आड़ै तम के बाटै ना आण दोगे, समूह ना पड़ण दोगे। बड़े साली के लाड हैं तेरे तो। जा फिर नहा ले अर फिर जल्दी सी लिया। आण आळी सै वा, मैं घालूं। ठीक सै बेबे, मैं रोटियां का देखूं, पाणी घाल दे। ठीक है, तू कर ले काम। एक बात बता मन्नै। हाँ। जद मन्नै न्यू कही थी कि सात आदमी की रोटी होणी चाहिए, थारे दिमाग में क्या आ रही है? के बात? रोटी तो भिजवा दी थी। भिजवा दी, उड़ै कम पड़गी। खामखा करी कराई खो दे हो, काम भी करेंगे our new भी कुंड पूरा कर दे। फिर मन्नै के दोष देण लाग रहे सो? ये भुआसा लिया के बिठा राखी, मैं तो इन्नै बता दी थी। तो बहुआं नै तो ए कहवैगी, तू धोरै खड़ी होके बणवाया कर, तू आप चौधर के फार्म भरण लाग जे है। के इब सारी उनके धोरै खड़ी रहूंगी के? बाळक रह रही सैं वे, तो उन्नै बेरा नहीं है। तो कागज कतरया करै, सारी हाण धोरै खड़ी रहूंगी और बैंक में जाया करै तू। अच्छा, इसका मतलब यो सै कि मन्नै किमे काम नहीं है तो मैं इनके धोरै खड़ी रहूं, हैं? मेरे धोरै कौन खड़ा रहा करता जिब मैं ब्याह ली आई थी इस घर में? क्यों, मेरी माँ नै घाट कसर घाली थी? जिब मन्नै किमे काम नहीं समझ में आया ना, उतने दिन आया करदे, उसके बाद में मैं अपणा आप सारा संभाल लिया था। अरे मैं तो अकेली थी, ये तो दो दो सैं, इन तै कोन्या बणदा के किमे? उलाहणे देण में किमे कोनी आ, बाळक का ध्यान राख्या करै। एक तो न्यू बता उड़ै के कहूँ अगल्यां नै, अक रोटी तो मंगवा दी अर कम मंगवाई है, क्यों? तो इसमें मेरी क्या गलती सै? ना, गलती मेरी सै, अक मैं खुद बणा के ले जांदा, थारा भरोसा ही क्यों छोड़्या मन्नै? अच्छा, वा ए बात सै ना, अड़ो दड़ो छोटकी बहू माथै पड़ो, वो काम कर राख्या सै। सारा खोट तो मेरा निकलणा सै। ना, तेरा खोट कौन काढै है बाबा, तन्नै कौन के कह दे? तो सारयां के ऊपर शीश है ना, जिसनै बोला उसनै मुंह में घालण भाजै सै। न्यू तो कहंदी कोनी, हाँ, स्याणा, मेरे पे गलती होगी। जे किमे कह दूं तो मरगी, ना कहूं तो मरगी। इब उन्नै कहूं हूं, जिब न्यू कह दे है, क्यों कहवै सै उन्नै? अर जी मैं तो रोटियां का उन तै कह के मेरे बाहर अपणा काम आगी, तो उन्नै बेरा कोन्या कि कै जणे आदमी सैं, मन्नै आदमी बता दिए थे भई इतने जणे सैं। ना, बाहर नै के काम था? बेरा कोन्या भाई, के काम था? जाके मैं, मेरे तो भीतर कोनी बैठे रहा जा। भीतर कोनी बैठा रहा जा। न्यू कर, सोड़ ओढ़ के उरै बैठ जाया कर, आंदे जांदे देखे जांगे अर कह देंगे, पवन की बहू देख आळे में बैठी सै। क्यों, लोग खाणा दे के जा सैं के? उरै बैठूं हूं ना तो उम्र हो रही सै मेरी इब। पहले तो कदे ना बैठी मैं, इब दो दो बहुआं आ रही सै, थोड़े दिन में पोता पोतियां आळी हो जाऊंगी। एक बात बताऊं स्याणी, मैं आराम तै बात करूं हूं, तू गाम नै क्यों सुणाण लाग रही है? ये तो मन्नै आराम तै बात करी सै। तो और के कहूं मैं? रहण द्यो आराम तै। एक बात बता, छो तो उठेगा जब गाम के बीच में बेइज्जती हो है। अक पवन दी रोटियां ही गई थी, वो को पहुंची नै। हाँ, हाँ, सारा उलाहणा तो मेरे सिर ही है, और तो कोई सही कोन्या। हाँ, बोल। के बात होगी है? कई देर होगी बाट देखते देखते, उरे आके बैठ गए। क्यों, के करवाणा था? रोटी पोणी थी के? ना माँ, रोटी तो हम आपे बणा लेंगे, ईंधन लेण आई थी मैं तो। मन्नै एक बात बता तू, तेरे तै काम कोनी बणदा के भीतर नै? उरै गोबर खाण आई थी के? के न्यू देखण आई थी के माँ बापू क्यां खातर बोलण लाग रहे सैं? ए माँ, सारी सुण ली मन्नै, रोटियां का जिक्रा है, अर थमनै कही थी उतणा काम तो हमनै कर दिया था। अच्छा, मन्नै न्यू कही थी के भई रोटी कम भेजियो उड़ै? तो माँ, चार आदमी की कही थी रे, मन्नै सुणी बाबू नै तो सात आदमी बताए थे। अरे ए, झूठ बोलण तै पहलां सोच तो लिया करो, के बोलण लाग रही सो। मन्नै कद कही थी चार की? मन्नै न्यू कही थी पांच छह आदमी की रोटी बणाणी चाहिए। ए माँ, इतनी तो बूढ़ी भी ना होई है, याद रख्या कर के कहवै है। किमे घणी फालतू नहीं बोलण लाग रही सै के? इस जबान नै कैंची तै काट गेरूंगी, कड़ै अपणे आप में किमे बण रही हो तू। अच्छा, तू जबान काट देगी अर मैं न्यू देखे जाऊंगा, तेरे गिट्टा नै काट दूंगा। हाँ, बस यो ही काम रह रहा है, तमनै तो सिर पे बिठा राखी सै ये दोनों। ए माँ, न्यू तो देख लो कित बैठे हो, प्लाट सै यो, दुनिया देखेगी तमाशे थारे। तो याए तो मैं कहणा चाहूँ सूं, प्लाट सै यो, थारा काम भीतर का सै, काम कोनी बणदा के? लेके अड़ै ईंधन का बहाना, या सर पै आके खड़ी होगी। ठीक सै माँ, मैं तो जाऊँ हूँ, थमनै बुलाण आई थी आज यो। क्यों, के करवाओगी मेरे तै? तमने बुलाण आई थी, खुद तै काम किमे बणदा कोन्या, माँ तू आ जा। अरे किमे टूक पाणी खावेगी कि नहीं? वो भूखे जागी आड़े, भूखी मरदी। जिब मन्ने भूख लागेगी ना, अपना आप खा लूंगी। मैं इनकी ढाल कोन्या के सवेरे उठते चरण बैठ जे। तन्ने भूख कोनी लागे, मन्ने लाग रही है, मैं जाऊं। हाँ, तय करता हो जा करके जा। बैठी रह अड़े। बेरा कोन्या भाई, सारे एक सार हो रहे सैं, कोई सा भी घाट कोन्या, नू कोन्या देखदा भी हिसाब सर के चाल लिया ना, बस खर्चा करण का मतलब सै। इन्हें के बेरा लागे है, मेरा छोरा बेचारा भूखा प्यासा सवेरे निकड़ा है, सांझ का घर ने बड़ा है। बेरा कोनी, खा ले टुकड़े, धाप तै खा लिए तू, दिमाग खराब कर दी। हाँ, बोलो निशु। जी नमस्ते। नमस्ते, ठीक है तू? हाँ। तू बता। बस ठीक हूँ, ले आइयो बैग को। ये मनु था। हाँ, बोलो। यो आला कर रखा, सारा आंगन देखिए। यो आला तो धोया था, थोड़ा थोड़ा रह गया। बस ही मारूं थी मैं, वाइपर मार तो दिया। मारो थी वाइपर, सारा आंगन की सीधी सी कर दी। इसमें कुछ मतलब मेरा ना मानती छो में आओगी। देख, नीचे नजर करती आओगी, ये फर्श में देखती आओगी। जीजा, एक तो छोड़ दो, आपकी साली आगी तो खुश हो जाओ। जीजा, कोई कुछ खुआ के भी ले आया है कि नहीं ले आया इसने? ना, मैं भटूरे खुआई ले आऊंगा। ना, मैं घर ना आ गई थी, ना घर का खाना खाऊंगी। छो में होगा तेरे जीजा, गया तो इतनी खुशी खुशी था। बेरा कोनी। चल कोई बात ना, छोड़ दे इसने। ये तो मैं, आप न्यू कर लो, नहा लो इतने। अच्छा, मौसी कड़े गई? आओगे, न्यू बता एक बार तू। नहा के तो माड़ा तो गया था, फिर बोले ना जा, तू ही भुलक्कड़ हो लेगे। भुलक्कड़ मैं के करूँ, वा तेरी माँ सारी चीजां में बिछड़ा दे, फिर वाही बात। ठीक है, तो आप किमे काम करना है वो कर लो, मैं निशु ने इतने खुआ पिया दे। मेरी बात सुन, कम तै कम इसका आगे तो जिक्र ना करे, और डट जा। क्या बात का जिक्र, बन के हो गया? किमे तू घणे कान ना लगाया कर निशु। आपस की बात सै वा तुम्हारे घर की। अच्छा, अच्छा, फिर ठीक है। हाँ। ठीक है। मैं न्यू पूछूं थी, मौसी ना दिखती, कड़े गई? मौसी आ जाएगी, मौसी खेत का बुलावा दे के आया था मैं। उड़े बैठे। भेज रखा मनु माई। अरे बाण, वा कड़े गई? डिम्पल, ए डिम्पल, कित ओड़ बड़ रही है मेरा? कोई ना, काम लाग रही होगी। चल, तू बैठ जा इतने, ठीक है? ठीक है, जा। के बना रही, नू बता, मन्ने लाग रही है बहुत जोर की भूख। और मन्ने जीजा तै पहले कही थी, मैं जाते रोटी खाऊंगी। हाँ, तो बैठ जा फिर, तेरे खातर मन्ने बढ़िया आलू के परांठे बनाए। आलू के परांठे? हाँ। ठीक सै, तो ल्या, घाल के ल्या। Our new करिए, थोड़ी सी चाय और बना लिए। आलू के परांठे बना दिए, किस तै पूछ के बनाए थे? अर या उरे। मौसी, राम राम। राम राम तो चोखी, मन्ने नू बता, ले है तीसरा दिन तू आ जा है, घर में काम कोनी है के थारे? माँ, के? लंबी खींच। के लंबी खींचूं, सही कहण लाग रही सूं। सोसन छोरी नू घर तै बाहर अच्छी कोनी रहंदी ने। ठीक सै मौसी, फिर मैं ये 2 मिनट आई थी। माँ, या के सारी जिंदगी उरे बैठी रहेगी? कोई बात कोनी। एक दो दिन खातर आई सै। नू ना देखे ना, भी मेरी बेबे आगी तो मैं बोल पड़ूंगी, हैं? बस तमने तो मौका चाहिए और किमे कोन्या। तू क्या तक तो मत डाल दी। तो मत डाल दी। इज्जत करनी चाहिए, बेइज्जती करनी चाहिए। इज्जत देख, हुण की करया करे है, जो साल में 6 महीना में आवे, इसको तो लिया है, तीसरे दिन का यो ही काम सै। इसकी बेबे घर सै। तू टेंशन ना ले। अच्छा। सुन ली मत यार, बार वो कोनी करना है। क्या सुन ली मेरी? जय बन्नी सो, जय बन्नी, ये टॉर्चर पाओ समय से, ये टॉर्चर पाओ, सही कहना है, कि मैं तेरे को कहती, आई समझ में? आई समझ में, तेरे को नहीं आ रही है। मेरे तो आज की दाऊ। अब मेरी बात सुनो, आड़े रहेगी। अच्छा भी रहेगी। अरे ना रहे, जब तक नहीं जाऊंगा, नहीं जाऊंगा, तो आड़े रहेगी। अरे भी ना रहे, ए माँ, चुप हो जा, चुप हो जा, क्या हो गया आगी तो? जीजा, अच्छा? कोई बात नहीं। तेरे घर तो कोनी आंदा कोई। हैं? मेरे तो बेबे ये बात सै, के रोला कर रखा घर में, हैं? रोला के कर रखा बाबू? निशु के आगे खाना हो छोरी ने। के बात, बालक घर में कोनी आ जाया करे? आ जा, इसका मतलब ये कोनी ना, लिया है, चौथा दिन बस आड़े बैठे रहो, घर बना लिया। दूसरे दिन आओगी। दूसरे दिन मैं बुला लिया। तू बुला लिया। इनका जानता फिर तेरा घर में। हाँ। इबे जीवा सा। फिर जीवा फिर। बना ले ना खुद का, उस दिन कही है। बना ले उस दिन खुद का, मारा कोनी यो। मारा कोनी यो। मैं तेरे दिन सुन ली तेरी, यार, के सुन ली? आया बड़ा। यो बताओ मन्ने। ना क्या करेगा तू, क्या करेगा, मन्ने बताइए। मेरे बाप ही ने। चुप हो जा। और तन्ने बिस्तरे बाहर भगा दूंगी। चुप। के कलेश करवा रही घर में? के मैं कलेश कोनी करती? नहीं, बालकां से भी करने लग रही, तू इस तो बात और के करेगी? मौसा, मेरी भी सुन लो, कोई बात ना, मैं चली जाऊंगी जब थारे घर में कलेश हो रहा है। किसका घर ना रही तू? तेरी भाण का घर ना रही है, जितना तेरी भाण का हक सै ना, जितना तेरा हक सै उतना है तेरी भाण का भी हक सै इस घर में। या तू भी ब्याह यारी मार, और या भी ब्याह की, या क्या है उम्र? तो मन्ने अड़े सारे किमे थारे ताईं पाल पोस के बड्डे कर दिए, ब्याह दिए, ब्याह दिए। इसका मतलब ये कोनी तम मेरे सिर पे बैठोगे। बड़ा अपना, अरे तू मार सकती है, तू। जिस दिन तू अपना खुद का बना के बैठे ना, उस दिन मैंने कही ये मेरा घर है। बना के दे रखा, बना के रखा है। इस बात पे ना बोलिया करो, भाई, यो घर मेरे नाम से है। मेरा नाम, फिर तेरा नाम है। ओ, बात तू ही रहेगी फिर। बाबू, समझा लो माँ ने। के कहूँ, के कहूँ, हाँ। के है तू? के है तू? इस घर की मालिकन। इस घर की बहू है और ये बहू ये सै। ठीक सै, बराबर का मैं के कहूँ सूं? बहू थी मैं, उस बात का कोनी नाटूं, आज भी सूं, पर इब आ रही सै ना, इब इस घर की बडेरी हो रही हूँ मैं। एक बाबू, मेरी बात सुन, एक बात तेरे कानों में काढ दूंगा, ऊंची कूद चाहे नीची कूद, आड़ै आई सै ना या आड़ै रहेगी, तू इसने भेज के दिखा दिए। मेरे लिए पाए पाछे तो ना। हाँ, तू तेरे लिए पा, तू तेरे लिए पा, फिर मैं मेरे लिए पाऊंगा। जबान चलाने सिवा किमे काम में कोन्या। माँ, आप हमने तो कहे जाओ, कम से कम हमारे भाण भाई आओ, जब तो ना तुम कहे करो। आ जा नी। चलो। रसोई में थोड़ी लेके भीतर में बैठ उड़ै। भीतर बैठ। चल, ले आऊं आलू के परांठे। मेरी बात सुन, माँ नू छोड़ दे। वे काजू कतली ले रखी मैं, एक प्लेट में काजू कतली और थोड़ी वा, उस वाली काजू वाली भुजिया, और वो लेके आ छोरी का, जा। बाबू समझा लो ना माँ ने, देखियो किस तरह कलेश करण लाग रही है। समझा दिया भाई, के आया कि समझावा। के सोचेगी वो बेचारी? डर रहा थे, अभी वो काम ना हो जा रहा तो हो गया। बात बताऊं बाबू, जितने नीचे दबा लेने, उतने सर पर चढ़ दिया होगी। बाबू, जुकर आज खींच के लिए है ना, न्यू ही पहला खींच के ले लेंदे, तो इतनी कूदै कोनी री मेरी माँ। हाँ भाई, ठीक कह है, इसमें कितनी कितनी गलती मेरी ये रही है, जो ये इतनी सर पर बैठ गई। बाबू, सीधी बात सही बता दिया, दो चार दिन खातर, अरे मैं नहीं जाने दूं इसने, परमानेंट आड़े रखूंगा। नरेंद्र, किसी बात करे बेटा, परमानेंट क्यूकर राख लेगा? जब तक नहीं ब्याही था वहां इतने, कहने का मतलब मेरा यो है बाबू। चलो ठीक। न्यू कोनी कहंदा कि मैं मेरा ब्याह ही ले आऊंगा इसने। कोई बात कोनी, जा कर ले काम। बाबू। हाँ बेटा। आज तो देख लिया होगा कि या निशु आ रही है, घर ने जावेगी, के बतावेगी, अक मेरी मौसी इसी सै। बेटा, या बात तो इससे सोचनी चाहिए, घर की बड्डी सै, स्याणी सै। एक बात ता, आज यो छोरा स्यामी होया है, सारा इसका कारण। नहीं, इसका मुंह में बोल कोनी था, कदे भी ने न्यू कोनी कही, अक बाबू आज या बात सै, और आज इतनी बड़ी बात कह के चला गया। बेटा, और लागी है, फिर करूं के? तो बाबू, इब न्यू बताओ, इसमें म्हारी के गलती सै? हम के काला पानी की सजा भुगतां सारी उम्र, माँ समझती क्यों कोनी? कोई बात नहीं बेटा, न्यू कहा करे दुख हो जाए ना, तो सुख भी हो जाया करे है। और घणा दिमाग में ना रखो इस बात ने। बालक आ रही है, इनकी चाह पानी पिलाओ। वो जिस बात का डर था ना, वाहे बात होगी। न्यू सोचूं था यो परिवार बंध्या रह जाएगा, मगर या बीरबानी सुधरे कोनी। सारा घर नू बोलण लाग रहा है, जाणी सारी गलती मेरी सै। के गलत कह दिया बता मन्ने? सुवासण छोरी सै, अड़े के जीजा माँ अपने सुथरी लागे अड़ै आके बैठ जा है। नू कोनी देखती भी दो दो जीजे सां घर में अड़ै आके, काल ने किमे ऊंच नीच होगी, किमे बात बन गई तो किसे ने मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। माँ। हाँ, आजा। ये बरड़ बरड़ कर रही सै एकली। और के करूँ तो? के हो गया? होना के था भाई, जो आज तक कदे ना होया। माँ, घर में थोड़ा शांति नहीं रख सकते? शांति रख के मन्ने नू बता, मन्ने कौन सा किमे गलत कह दी? जो रासर की बात हुआ है, वाए बताण लाग रही सूं। ना माने इसमें किसे अपना गलत लग गया, तो इसमें मेरी के गलती सै? माँ, मैं सवेरा गया, जिब तेरे आली बोड़िया कही थी, माँ खाण पीण में पाबंदी राखे सै। अरे इब घर ना आया, तो बेरा पट्या नरेंद्र आली साली आ रही सै, उस गेले भी रोला मचाया। हाँ, तो एक बात बता मन्ने, सुवासण छोरी सै के अच्छी लागे है के अड़े बैठी, मन्ने नू बता दे, हैं? काल ने किमे ऊंच नीच होगी, कोई बात बन गई, जवाब दे दोगे तम? अगले नू कह देंगे, "अड़े आ रही थी, थारी गलती सै, तमने संभाल कोन्या करी।" हाँ, आजकल के टाबर सै पढ़े लिखे, इतनी थारला टाइम कोनी रह रहा वो। मैं मानू सूं म्हारला टाइम कोनी रह रहा, जिब्बे तो डर लागे सै ना, कि म्हारला टाइम कोनी रह रहा। म्हारले टाइम में तो जे दूसरे नू पड़ोस की भी छोरी है ना, उसने भी बेबे कह्या करदे। और आजकल के तन्ने सुनी नहीं है, गाम की गाम में ब्याह करवाण लाग रहे, बता। माँ, तू इतनी बड्डी स्याणी हो के, अर जमा बावला आली बात करण लाग रही है। एक बात बता, टाबर सै, छुट्टी पड़ रही सै, हफ्ता 10 दिन आगी, अर जो बात थी अपने घर में रहंदी, तो भी कोई बात कोनी थी, इब आपके घर में जाके बताओगी, चार रिश्तेदारी में और बात जाएगी। बता देगी, रिश्तेदार भी समझेंगे, बावले कोन्या, उनने भी बेरा सै भी हाँ चौधरण ठीक कहवा थी। माँ, वा बालक सै, कॉलेज उसके हफ्ता 10 दिन की छुट्टी होगी, जे आड़े रुक गई तो के बिजली पड़ गई सी? अरे एक बात बता, वा आपके घर ना बताओगी, चार रिश्तेदारी में और बात जाएगी, के अपना घर की इज्जत रह जाएगी, के तेरी इज्जत रह जाएगी? थोड़ा माँ, सब्र की घूंट भरा कर। शाबाश बेटा, यही उम्मीद थी मन्ने तेरे तै। अरे बावला, नू तो देख तेरी माँ कौन सी गलत कहण लाग रही है। अरे इतने बावले वे भी कोन्या जो मेरी बात ना गलत समझेंगे, वे भी नू कहेंगे, चौधरी ने जो कुछ भी करया ना, ठीक करया। जे मेरी गलती बता दे, फेर कहिए मन्ने तू। माँ, तू भी किसी बावली बावली बात करे सै। तू म्हारे ती जन्म देण आली सै, जो करेगी सही करेगी, पर माँ इतना ज्ञान हमने भी सै, मैं तेरी गलती नहीं काटदा। और आज और बात सुनी है, भाई भी तेरा आगे बोल्या, तो आज तक उसके मुंह में जबान कोनी थी। माँ, उसने भी देखा होगा। पानी सिर पै ऊपर कर। के देख्या है, किमे कोनी देख्या ना। हे तो तेरे आली बहू सै, हे कुछ आली होगी, दोनों ने मिल के बेरा नहीं सै के कान भरे सै। जो मेरा छोरा कदे ऊंची आवाज में बात ही ना करी, अर आज तक इतनी बोल सुना दी है मेरे तै। माँ, बड़े स्याणे समझदार नू कह्या करें, अनहद स्याल जगत के अंदर करके खाणा चाहिए, गिरता पड़ता माणस गिर जा सही ठिकाणा चाहिए। आच्छी भूंडी किसी पड़ जा प्रण निभाणा चाहिए, अर लख्मीचंद जड़ै गावै सुर का गाणा चाहिए। गाम गोर तख्त बिछा के पहला चोट जिगर हो सै, अर नुगरा माणस आँख बदल जा समझदार की मर हो सै। माँ, आखिरी मर समझदार की होया करे। गम खा, कम खा, खुल के रहना। एक बात बता मन्नै, जे मेरे परिवार नै मैं बांध के राखणा चाहूँ सूं, एक तरीके तै सलीके तै राखणा चाहूँ हूँ, इसमें किमे गलत करूँ सूं मैं? मैं तो इतना ही चाहूँ सूं भी एक बंधी मुट्ठी की तरह रही जां सारे, पर नहीं, सबनै नू दिखै है भी माँ म्हारे तै कहवै है। नू बता, फालतू का बणा लिया रै, बाहर गेरणा कचरे में, के अच्छी बात सै के? माँ, वो टेम जा लिया थारला, थम तो मुर्तानी तै सिर धो लिया करते। मेरा बाप दादे जिस टेम उठा करदे, मेरी दादी और थम पाणी लेके घर नै आ जाया करती, सेर अनाज पीस के घर नै धर लिया करती। माँ, आज आली कोनी करै वे, तू समझ ले इस बात नै। बेटा। जो करे माँ, कमाणा हमनै, इब चाबी उनका हाथ सौंप दे, तेरी आगी भजन करण की उम्र। चौथा पड़ाव आ लिया माँ तेरी उम्र का, उस मालिक का भजन कर, छोड़ दे या लाग लपेट। बात सुन बेटा, जो मर्जी कह ले, पर देख, जितना दिन जीऊँ सूं ना, उतना तो मेरा नू उजाड़ होंदा देख्या कोनी जा नै। जितना मेरी सांस चालै है ना, मैं तो नू ही समझाऊंगी। हाँ, देखी जाएगी, के सै, सामी बोलेंगी, जवाब देंगी, इसतै बढ़कर तो और के करेंगी मेरे गेली। ना माँ, कोई ना माँ, मैं जाके आज भाई तै बात करूंगा इब, और तेरी बोड़िया नै भी समझाऊंगा। वो आगे घर तै ऊपर होगी, तू माड़ा मन ना करै माँ, माड़ा मन ना करै माँ। देख ले बेटा, के करेगा, मन्नै तो तेरे तै ही उम्मीद थी भाई, तू ही समझा सकै है। बेशक तू छोटा है, पर उसतै घणा समझदार है। इब देख, घर की बागडोर मैं तो तेरे हाथ में ही सौंप सकूं हूँ। अर देख, मेरा तो यो ही रवैया रहेगा, मेरे तै कोनी बदल्या जा नै, क्योंकि तम इस जमाने के सो, मेरे तो वही पुराणे विचार सैं नै, मैं तो अपणा परिवार बंधा देखणा चाहूँ सूं। माँ, कोई बात कोनी, जै तेरी याए मर्जी सै, तू ना बदलै, तो वक्त बलवान होया करै, वो आप बदलवा देगा। खैर, कोई ना माँ, ठीक सै, जुकर भी है। फिर तू आड़े क्यों, घर नै चाल ना। ना बेटा, चोखा घाम निकल रहा है, उरे ठीक सूं मैं। जा कर ले बात तेरे भाई तै तू। रोटी पाणी खा ली थी माँ तन्नै? हाँ, रोटी तो खा ली थी मन्नै। ठीक सै माँ, तू कर आराम। ठीक सै। देख, नू सोचै है जाणै मैं बावळपण में बैठी सूं, मन्नै किसे बात का ज्ञान ए कोन्या। रै बावळो, इस कोख तै जन्म दिया सै, औलाद सो तम मेरी, मन्नै बेरा सै नै, क्यूकर के करणा है। तम कोन्या बोलदे, ये थारी लुगाइयां बोलण लाग रही है थारी जबानी। कोई बात ना, कै एक दिन बोलेगी, मन्नै भी संतोष कह दिया, बदलण आली मैं भी कोन्या। माँ, ये कट्ठे प्याज लाई गए थे, तू न्यू खराब करोगे, जाम आए। सुणदी भी हो तो। ये तो मन्नै दे दे, यो म्हारा काम। काम तो थारा ही खराब होण लाग रहे, जाम आए के दिन बणा ले ना, थोड़े मंगा ले, जित्ते ताम इन धड़ी पै के लेके दो घर नै। भाई। हाँ भाई। भाई, मैं माँ धोरै गया था इब। अच्छा। अरे क्यूकर के आज बात तू उल्टा सीधा बोल्या, मन्नै के बात हुई भाई इसी? वाह भाई वाह, मान गए मनोज। मैं एक दिन उल्टा बोल्या, तन्नै दिख गया अक माँ के स्यामी तू उल्टा बोल्या है। माँ रोज स्यामी बोलण लाग रही इनके, तन्नै वा नहीं दिखदी। भाई, तू बड्डा स्याणा सै, घर का बड़ा छोरा सै, बाबू तो सारी जिम्मेदारी तै मुक्त हो लिया, तन्नै घर संभालना मेरे भाई। घर में छोटी छोटी बातां पर राड़ करनी अच्छी बात तो है कोन्या। हाँ, बिल्कुल सही बात है, पर या बात तो माँ के भी समझ में आनी चाहिए ना भाई, हैं? तो के रोला था? आपणे समझ में आई के फायदा है? आपणे तो समझ में आ रही साहब, तो कल कितने दिन हो गए पांडा टाटी? वा निशु आई है ना, माँ ने इतना जुलूस काढ़्या है, सारे जने देखण लाग रहे थे बाहर में। हाँ, बताई थी। इसने के बेरा कोनी, ये तो बाहर का सै। सारे कांडां बेरा इसने। कुछ कोना भागवान, मैं माँ धोरै गया था, अर वा एकली उड़ै प्लाट में बैठी रोण लाग रही सै। माँ नै तो वो प्लाट ही अच्छा लागै है घर के, अर घर तो अच्छा लागता कोनी। घर में तो कलेश करण आया करै माँ बस। के बात सै, के पंचायत करा? पंचायत या कर राखी बाबू, रोज की रोज ना देखी जा नै, काल सांझी देख ले, फिर वो है। बाबू, मैं मेरी माँ धोरै गया था, घर नै आया था ड्यूटी पे, तो तेरी बोड़िया ने बताई, अक नरेंद्र आली साली आ रही सै और घर में रोला रद्दा होया सै। माँ धोरै गया, अब बोली भाई मैं तो बदलूं कोन्या, हम देख लो क्यूकर के करना है। तो वो एक काम है, डाक के तीन पाँच चौथा होगा नहीं, वो कोनी बदलै। बाबू, म्हारी ना मानदी, तू तो समझा सकै उसनै। तो के, तो मन्ने समझाई कोनी है। एक हाथ तो मन्ने उसके ऊपर ठाया कोनी। हाँ, कसर छोड़ी कोनी, है ना बाबू? बाबू की ना मानती वा, तेरी ए बेशक मानती हो थोड़ी बहुत, और किसे की कोनी मानती वा। आज तो इसने भी ना की, हैं? के करां बाबू? मेरा बड़ा घमंड था कि मेरी माँ है, लाडली सै, मैं कहूँगा वो ही करेगी। अरे वो जब अपने बालकां की नहीं हुई तो मेरी क्या होगी, हैं? बाबू, जो भी था, बाकी भाई ने उसके सामने नहीं बोलना था। घर की इज्जत खराब हो बाबू, हम बाहर दो लोग सुने, के कहेंगे वे? इस बात का मन्ने भी बेरा है, इस छोरा ने भी बेरा है, तेरी माँ ने भी बेरा है। अक स्यामी नहीं बोलना चाहिए, फिर स्यामी बुलाया गया है, जानबूझ के कोनी बोल्या। एक बात तो वा छोरी घर में आई सै, एक बात आया करे हैं घर में मेहमान। हाँ। और आंदे न्यू जुलूस काढ्या करे हैं। वा के सोचेगी? बाबू, एक बार की बात कोनी। जै वे वा घर ना आवे, जै वे ये ढूंढ रहे उसके। अरे रोज की रोज, एक मिनट सुने, उसने बोडिया ने भी बताई होगी तेरे ती, के कर रखा है, क्यूकर ना रखा है, क्यूकर बोल चाल रखा है। मेरे गेल तो परसों दो कंपनी के माणस आ गए थे बाबू, चाह पानी दूर का, गया उनती गाल और बकण लाग गई, मैं तो फिर भी गम खेंच गया। फिर भी थाम थारी माँ की मेर लेओ। तो इब नू देख ले भाभी, करना के सै? थाम जुकर करोगे, मैं तो थारे गेल हूँ। भाई, बात या सै, मन्ने बाहर मिलेगी जॉब, मैं जाऊंगा उड़े और अपने इसने सेती ले जाऊंगा, मैं रहूंगा उड़े। सीधी बात या बाबू, उड़े कंपनी की तरफ तै भी क्वार्टर मिलेगा और उड़े ही रहेंगे। तो और बता दे भाई, तू क्या करेगा? बाबू, भाई ये बाहर जा है, तो फिर मैं आड़े कलेश में के करूंगा? मैं भी बालकां ने लेके चला जाऊंगा बाहर, ड्यूटी करूँ, उड़े रह लूंगा। कट जाना। ठीक सै भाई, देखी जाएगी। ना देखी के जाएगी बाबू, तू भी म्हारे गेल चालेगा, तन्ने आड़े थोड़ी छोड़ांगे एकला ने। ठीक सै भाई, मैं तो माँ कह दे अपनी अपनी बीरबानियां लेके चले जाएंगे, और मैं ये झटकारे उठण खातर ना, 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 ना बाबू। अरे एक बार माँ तै और सलाह कर लो। बाबू, मेरी बात सुन, इतना माड़ा मन ना करे ना। बाबू, एक बात बता, नौवां तै मांस कदे अलग होया के? और हम तेरे बालक हाँ, तेरे तै अलग हो के हम जावां कड़े गे? बेटा, बात तो तेरी ठीक है, अक नौवां तै मांस दूर कोनी होया। फिर आज मन्ने इस बात का डर था, अक कदे मेरी औलाद दूर ना हो जाए मेरे तै। ना बाबू, तन्ने छोड़ के हम कड़े जावांगे? रो ना बेटा। भाई नू ना करे, कोई बात कोनी, बाहर रवांगे, कमावांगे, खावांगे। तू बड्डा है बेटा, स्याणा है, समझदार है। के मीटिंग बिठा रहे हो सारे इकट्ठे होके? किमे मीटिंग कोनी बिठा रहे हम। या क्यां तै चला दी? बंद कर दे इसने। कर दिया रे। बड़े की नान तो मतलब रह क्या उनकी ना मैं। सारी हाण उजाड़ करना, उजाड़ सिवा किम्मे काम कोनी इनका धोरै। माँ। पानी की तन्ने बेरा हॉस्टल में कितनी किल्लत हो रही है। माँ, चुप हो जाए। कैसे? बहुत धो ली है। क्या धोगी? यो तेरा पाणी सर तेरे धोरै रहेगा और हम सारे जावां ये घर ने छोड़ के। हाँ। अच्छा, जिब या मीटिंग बना रही थी के? हाँ। कल जांदे, खैर, नू कहूँ था ना घंटे में जावां, हाँ, इब्बे जाओ। देख लिए। देख रखा सै मन्ने। बहुत सुथरी बोली। अरे इस औलाद बिना घर में के करेगी? घोर अंधेरा देखेगा, भूत से नाचेंगे आड़े। कोई बात कोन्या, रह लूंगी मैं। इनने भी तो बेरा लागेगा, बगैर घर के कुकर रह जा सै। चार दिन ठोकर खाओगे ना, अपने आप नहीं आओगे। एक बात ठोकर कोन खानी हमने। जो घर हो ना, वो औलाद का कारण हो सै। इस बात का बेरा सै कि नहीं तन्ने? मन्ने सारी बातां का बेरा सै। आई समझ में? इब ना किमे कहने की जरूरत, ना किमे सुनने की जरूरत। चलो। स्याणी, चलो। वो घाल ले अपने ड्रेस ड्रेस भाई, बैग में। किमे कोनी घालना ना, बेटा। ना बाबू। चोंच दी है ना, वो चुग्गा भी देगा, कमाए कर लेंगे, फिर इसने घर मुबारक। बेरा के बाबू। तो कित जा सै? यो भी तो सेती जागा, मैं बालक से उड़ै जाऊंगा, बालकां गेल रहूंगा मैं। अच्छा, अच्छा। हाँ। भूल गई थी ना, सारे काम तो तेरे ही हैं। सुन, ड्रेस घाल ले, नई ले रहा। तम उरै खड़े के देखण लाग रहे सो? जाओ, दरवाजा खुला पड़्या है। स्याणी, चाल, क्यों फालतू बकवास है? के रह गया आड़ै अपना? रह तो कोनी माड़ा मन नहीं करया करते। टाइम आ गया, अपना ही घर छोड़ना पड़ गया। अपना घर समझते ना, तो यो दिन देखना कोनी पड़ा। मैं जिस ढाल चाहूँ थी ना, उसी हिसाब तै रहवा। पर नहीं, हर खुद तो थी ऐसी, मेरे बालकां के कान और भर दिए। इब रहो बाहर जाके, बेरा लगेगा तमने कुकर रह जा सै। रह लेंगे हम तो, पर तू तेरा जी करे ना, वा चलाइए, और जुकर तेरा मन करे, वो ढाल रहिए। अरे एक लिखाइए, चल दे बनो अड़ते। हाँ? चल दे बनो। चल, चल। हाँ, चल। थारे समझ में आ गई ना, वाही बहुत सै। देख, कितना हंसता खेलता परिवार था तेरा। अरे अपणे हाथे सब किमे खत्म कर लिया तने। के दो दो बहुआं थी, छोरे थे दो, और तो और वो माणस भी काढ दिया तन्नै घर तै। किसी लुगाई सै तू जो अपणा परिवार ही बिखेर दिया। शायद इस धरती पे मेरे तै बुरा कोई नहीं होगा जो अपणे परिवार नै ना समझ सके। म्हारे दीवारां तै मत्था अपणा, ये जो परिवार था, वो तो तन्नै काढ ए दिया। अपणे हाथां ही तन्नै कह दी के जा, घर तै चले जाओ सारे के सारे। इब रो बैठ के कोई इलाज कोन्या। माँ, ए माँ, बाबू, बैठ ना। माँ, के हो गया? मैं कुर्सी लाऊं हूँ। हैं? के बात, रो क्यों? माँ, के बात है? किसके गेल लड़ाई कर ली? तन्नै तो खुश होणा चाहिए, घर में एकली है, मौज कर तू। सामण की दिन माया। बैठ जा बाबू, बैठ के बात कर ल्यो ना, बैठ जा माँ, बैठ जा, कोई बात कोनी, बैठ जा बाबू, बैठ जा। माँ, बात के होई? बतावै भी गी, क्यों रोवै है? के बात बतावेगी? बात तो बताण जोगी सै कोनी ना। ये पछतावा है, यही बात सै ना? हैं? स्याणा, यही बात सै। आज मन्नै बेरा लाग गया कि अपणे परिवार के बिना कुछ कोन्या होता किमे भी। आज बेरा लागण की बात कोनी, सदियां तै या रीत चालदी आई है। अक परिवार बिना किमे सै कोनी। वो कहा करै, बंधी बुहारी लाख की, खुलगी तो खाक की। अर तन्नै बुहारी की सीख सीख खंडा दी। सही है ना? आज रोणा कोनी पड़े तन्नै। मेरे घमंड में ही आंधी हो रही थी। ये सब किमे तो बस तेरे हाथ में ही सै, तू जिस ढाल करेगी उसे ढाल होगा। मन्नै के बेरा था कि सबतै बड़ी दौलत औलाद होया करै सै। हाथ में तेरे था, ज्यूकर तू राखै ना न्यू रहवै, फेर हिसाब से रह, न्यू कोनी होया करै अक एक नै तोड़ के फेंक दे, एक नै काख में बोच ले। तन्नै तो सारा कुणबा ए तोड़ के फेंक दिया। अरे गेल्लां गेल्लां मेरे ती भी न्यू कह दिया, तू भी चल्या जा। हाँ स्याणा, सब किमे मेरे हाथ में ही था। चाहूँ थी तो यो परिवार खिंडा दिया, अर जब मैं चाहती तो यो सारा नै कट्ठे भी राख सकूँ थी, पर मेरे इब दाऊं समझ में आगी कि सब किमे परिवार होवै सै। इब तम सारे किते भी छोड़ के ना जाइयो मन्नै। अरे जब छोड़ के जावैं तो ये बालक उल्टे क्यों आवैं? किते कोनी गए थे, सिर्फ तेरै अक्ल लाणी थी, अक तेरै समझ में आ जा। हैं? के कहण लाग रहे सो तम? हाँ माँ, यो तो हमने एक ड्रामा करया था। हम के किते गए थे, काका आळा घेर में बैठे थे। इसका मतलब इब तम कड़े कोन्या जाओ ना मन्नै छोड़ के? माँ, माँ बाप के छोड़ण के होया करै? माँ बाप की तो सेवा करनी चाहिए, भगवान तै ऊपर दर्जा देके उनकी पूजा करनी चाहिए। ना बेटा, न्यू कह्या करै सै, औलाद कुपात्र निकळ जाया करै, अर तो माँ ही कुपात्र निकळ गई। पर इसी गलती मैं दोबारा कोन्या करूँ ना। जिस ढाल तम कहोगे ना, उसे ढाल रहूंगी। बस गलती होणी थी। ना, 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 या बात नहीं कि ज्यूकर ये कहेंगे न्यू रहेगी, ज्यूकर तू कहेगी ना ये बालक न्यू रहेंगे, फेर राखणे तेरा हाथ सै, तू क्यूकर राखेगी? अर देखिए दो बहू रही मूरत बरगी, इन्नै छाती कै ला ले। ठीक है, छाती कै ला के राखिए इन्नै। बेटा, थारी माँ तै गलती होगी जो थारे तै इतनी सुणांदी रह्या करदी, पर आगे तै इसा कोई काम कोन्या होवै नै। ए माँ, ठीक सै, गलती कोनी हुई थारे, थम बड्डे हो, डांट मार भी दी तो के हो गया? बस हाँ, थोड़ा न्यू ध्यान रखा करो, घर है तो खर्चा तो होएगा माँ। हाँ बेटा, ठीक कहण लाग रही सै, छोड़ो भी इन सब बातां नै, मेरे तो समझ में आगी, तम भी घर नै आगे। इब न्यू करो। भूख लाग रही है? ना बाबू, 12:45 आली चाह का टाइम हो गया नी इब। ना, तम गए ना जिब तै मन्नै रोटी ए कोनी अच्छी लागी। इन बहुआं नै ले जा, जा, रोटी टुक्का करवा। हाँ, या ठीक कहण लाग रही सै। ले माँ, तू तो बैठ इब, तेरे तो समझ आगी। और जितने भी दर्शक देखण लाग रहे, इन और समझा इन और समझा दे। पवन जी। भाई, या तो एक स्टोरी थी, रियल में ऐसा हो है ना, तो न्यू समझ लो पां तळै धरती लिकड़ जाए, क्योंकि घमंडी का सिर तो नीचा होया करे हमेशा। बिल्कुल। और घमंड तो अच्छा कोनी होंदा। परिवार है ना, बड्डा स्याणा बांध के रख्या करे, खंडा कोनी करे। और बड्डा स्याणा का हक हो है, जै कोई बालक चिड़क किमे गलत करे है, तो उन्नै संभाल ले। बड्डा स्याणा जो न्यू करेगा, तो न्यू बताओ ना, संभालेगा कौन? कोई ना संभाल सके। तो भाई, स्टोरी नै देख के ना लाइक, सब्सक्राइब, शेयर का बढ़िया आला जोटा तो जितने भी हमारे दर्शक हैं जिनने या वीडियो देखी है, वैसे तो हमने यो पुराना पैटर्न पे कुछ काम करया है। आज के टाइम में सब वेल एजुकेटेड फैमिली हैं, तो ऐसा मैक्सिमम होता नहीं है, लेकिन फिर भी हमारे गांव में, देहात में, समाज में किते न किते किसे घर में ये चीज पा जा है। तो जैसे हमारे गुरुजी पवन जी ने बताया, हाँ, या एक भाई साली थी और या भी आ गई, देख लो ये बस। हैं, थोड़ा ग्लैमर भी आएगा वीडियो में लास्ट में आंदा आंदा। तो बहुत अच्छे आर्टिस्ट है। देखो भाई, ये हमारे डिम्पल जी हैं, सुषमा जी, पवन जी, नरेंद्र भाई हैं, और या है छोरी सारी है, तो भाई बहुत ही सीनियर कलाकार, बहुत इनका तो कहना है कि इनको मेरे ख्याल में किसी पहचान की जरूरत नहीं है। चेहरा देखते लोग न्यू बता दे हैं, संतोष, तो नाम संतोष है, मगर वीडियो में देख लिया होगा। किसका काम सबसे बढ़िया लग गया, के हम और बढ़िया चीज और कर सका हाँ, किसकी कित के कमी रही, आप कमेंट में करियो। और भाई थारे कमेंट म्हारा नू लागे हैं, सुनो जाप वाली का घी लाग गया करे। क्यों पवन जी? बहुत बढ़िया भाई। और थारे कमेंट का इंतजार रहेगा हमने। और एक चीज और है भाई साहब, जो भी आप कमेंट करोगे, हम पूरे श्योरिटी तै मैं गारंटी दूं, हर एक कमेंट का आपको रिप्लाई मिलेगा, उसी टाइम मिलेगा जस्ट, है ना। तो सभी हंसते रहो, खेलते रहो, चैनल ने लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और जय हरियाणा, जय हरियाणवी।